ज्वजलपा। नेपाल भाषा संकिपा समाजया ग्वसालय् जुयाच्वंगु नेपाल भाषा संकिपा महोत्सव 1136 दँ 32 दँया विशेष ज्याझ्वः संकिपा लिसे संकिपा समाज ज्याझ्वः ज्वनाः जि सुनिता डंगोल छिकपिनि न्ह्यःने वये धुनागु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंयागु ज्याझ्वलय् महोत्सवय् क्यनेगु न्हापांगु संकिपा मू मदुगु जिन्दगीया कलाकार, निर्देशक, निर्माता, प्राविधिक पक्षया व्यक्तित्वपिं नाप थ्व संकिपा मू मदुगु जिन्दगी झीसं छाय् स्वयेमाः? थ्व संकिपापाखें झीसं गय् यानाः मनोरञ्जन काये फइ, अथे यानाः झीसं गज्याःगु सन्देश काये फइ धकाः थ्व थीथी विषय ज्वनाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः जि संकिपा मू मदुगु जिन्दगीया कलाकार, निर्माता, निर्देशकपिं नाप खँल्हाबल्हा यानागु लु स्वयेगु पाखे वने। संकिपा समाजया ग्वसालय् जूगु नेपाल भाषा संकिपा महोत्सव 1136 दँ अथे यानाः 1132 दँ ज्याझ्वःया विशेष ज्याझ्वः ज्वनाः जि वये धुनागु दु। थौं जि स्टुडियोलय् मच्वंसे चाहिँ पिने वयाः पासापिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। पासापिंसं नं थौं चाहिँ दकलय् न्हापां थ्व संकिपा महोत्सवया दकलय् न्हापांगु संकिपा मू मदुगु जिन्दगी छिकपिन्सं स्वया मदीनि जुइ। वय्कःपिनिगु क्रू मेम्बर नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। क्रू मेम्बरपिं नाप थ्व फिल्म चाहिँ, थ्व मुभी, थ्व संकिपा छाय् स्वयेमाः, अथे यानाः थ्व संकिपालय् चाहिँ छु छु खँत दु, अले यानाः न्ह्यइपुगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थौं जिपिं नाप जुयादी नगिना जोशीजु, वय्कलं चाहिँ लिड भिलेनया रोल यानादीगु दु। रियल लाइफ व रिल लाइफय् गुलि तक पाः वन खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अथे यानाः सुरेन्द्र तुलाधरजु जुइ, वय्कः जुयादी राइटर, अथे यानाः डिरेक्टर, अथे यानाः मेन भिलेन नं जुयादी। नाप नापं थन लिड रोलय् जुयादी रामकृष्ण दिनाजु, वय्कःपिन्त लसकुस दु छिकपिं सकसित। सुभाय्। दकलय् न्हापां सुरेन्द्रजु नाप हे खँल्हाबल्हा यायेगु जुइ नि। म्हफु? एकदम, एकदम म्हफु। मू मदुगु जिन्दगी ला नां न्यनीबलय् नं छु जुइ थ्व फिल्मय्, छु छु खँत दु धकाः न्यनेमाः स्वइ। थ्व मू मदुगु जिन्दगी धकाः चाहिँ छु क्यनादीत ट्राई यानागु खः छिं? मू मदुगु जिन्दगी धायेवं हे झीसं सीकेमाःगु छु धाःसा झी मनूत, झी हरेक मनूतय् फुक्कसिगु नं मू दइ। तर थ्व प्याखनया दुने अज्याःपिं पात्रत दु। गुम्ह पात्रं म्वायेगु निंतिं, थःगु जीवन न्ह्याकेगु निंतिं यक्व संघर्ष यानाच्वंगु दइ, यक्व दुःख सियाच्वंगु दइ, यक्व मेहनत यानाच्वंगु दइ। व फुक्कं यानाच्वंगु दयाः नं, खयाः नं, व पात्रयागु मू मदुगु, मू मदइगु कथंयागु बाखं खः थ्व। उकिं थ्व प्याखं दुने जिमिसं अज्याःगु बाखंयागु संरचना यानागु दु, अज्याःगु बाखं क्यनेत स्वयागु दु। झीसं जिन्दगी न्ह्याक्व हे ततःधंगु ज्या यायेत स्वःसां नं, न्ह्याक्व हे ततःधंगु ज्या यायेत वंसां नं, मनूतय्सं जिन्दगी मू मथुइगु कथंयागु वनाच्वंगु दु। नां हे मू मदुगु जिन्दगी धयागु दु। आः थ्व प्याखं दुने सु पात्रया मू मदुगु खः, व पात्र गज्याःगु अवस्थाय् दु, छु ज्या यानाच्वंगु दु, गज्याःगु किसिमं चाहिँ वय्कलं जीवन न्ह्याकाच्वंगु दु धइगु प्याखं स्वये खनी। हजुर। अथे यानाः नां मू मदुगु जिन्दगी छिं धयादिल, मू मदुगु जिन्दगीलय् गय् बाखं दु धकाः। थ्व बाखं च्वयेत चाहिँ छिं थ्व बाखं नं च्वयादिउ जुल। छु खनं चाहिँ इन्स्पायर यात थ्व बाखं च्वयेत? खास चाहिँ नि थ्व बाखंया कन्सेप्ट चाहिँ नि जिगु थःगु चाहिँ नि मखु। थुकिया कन्सेप्ट चाहिँ नि झी प्याखंया निर्माता आरएल महर्जनजु, वय्कःयागु कन्सेप्ट खः थ्व। जिं चाहिँ नि खास थ्व बाखनय् चाहिँ नि स्क्रिन प्ले व डायलग जक च्वयागु खः। कन्सेप्ट चाहिँ नि आरएल महर्जनजुयागु खः। वय्कलं जितः थ्व बाखंयागु स्टोरी, वन लाइन स्टोरी न्यंकूबलय् जितः यनं यःगु खः। एकदमै झीगु सामाजिक, झीगु नेवाःतय्गु पारिवारिक ख्यलय् चाहिँ नि एकदमै दुथ्यंक थज्याःगु घटनात यक्व जुयाच्वनीगु। अले थ्व प्याखं मार्फतं झीसं चाहिँ नि छुं भतिचा चाहिँ नि सन्देश बी फइगु कथं, छुं भतिचा झीसं चाहिँ नि मनूतय्त चाहिँ नि थासय् हयेगु कथं, मू मदुगु जिन्दगीयात मू दय्केगु कथं झीसं क्यने फइ थें च्वनाः जितः नं थ्व कन्सेप्ट यःगु खः। अले थ्व आरएलजुयागु हे कन्सेप्टया आधारय् जिं स्क्रिन प्ले धइगु झीगु पटकथा जुल। अले संवाद च्वयाः थ्व प्याखं न्ह्याकूगु खः। ए साहु, थन जिमि ससः दाजुं छु छु नल, व दक्वं जिगु नामय् च्वइब्यु। सुइत ससः दाजु धाइ छ? छिमि केहेँयात जिं ब्याहा यात धाःसा छ जिगु ससः दाजु मजू ला, हँ? आया! आइन्दा छं जिमि केहेँ बारे खँ ल्हात ला, स्यानाबी जि छन्त। डिरेक्सन, राइटिङ नाप नापं छिं चाहिँ भिलेनया रोल, मेन भिलेनया रोल नं यानादीगु दु। भिलेन जुयाः म्हितेत गुलि तक थाकु कि अःपु? भिलेन ला भयंकर थाकु नि। भिलेन चाहिँ खास चाहिँ नि, थ्व चाहिँ न्ह्यःने फिल्मय् नं जि भिलेन हे जुयाः म्हितेगु खः, मखु ला। अले थुके नं चाहिँ नि आरएल जी निर्माता झी वय्कः हिरो नं खः, थुके मेन हिरो नं खः। वय्कलं जि उलिमछि कलाकार दु झीगु नेपाल भाषा ख्यलय्। भिलेन जुइत लायक जूमि थ्व प्याखनय् धाय्क धाय्क हे वय्कलं जितः हे लय् जुल, जितः हे चाहिँ नि म्हितेगु छि हे माः, छि हे माः यानाः जितः हे म्हितकूगु खः। खास चाहिँ नि कलाकार जुइ धुंकाः थ्व थाकु व अःपु धइगु दइ मखु। गुबलें भिलेन जुयाः म्हितुनामाली, गुबलें चाहिँ नि हरेक जुयाः म्हितुनामाली। तमखु, भगवती ततायात धयाब्यु। भगवती तताया बखःयात हरांचां थुनाछ्वये धुंकल धकाः धयाब्यु। गथे ताल मुभी म्हितबलय्? थ्व दक्वसिबें न्हापां ला थ्व संकिपा म्हितेत जितः न्हापां मू पात्रया रूपय् गु खः, डाइरेक्टरं जितः चाहिँ ल्ययादिल। दक्वसिबें न्हापां ला वय्कःयात नि धन्यवाद बी। खःसा वय्कलं जितः छुं गुण खनाः हे खः, यानादीगु खः। तर वया हिसाबं जिं थ्व मू मरुगु जिन्दगी म्हितेबलय् जितः तसकं न्ह्याइपुल। गु खः डाइरेक्टर नाप च्वनाः म्हितेबलय् खःसा जि निम्ह डाइरेक्टर नाप जक म्हितुना दन। छम्ह पवन जोशी, अले छम्ह झी सुरेन्द्र जी हे खः। गु खः म्हितूगु हिसाबं जितः तसकं सहज रूपं हे जिं डिरेक्सन यायेत अःपु थें जिं ताल। उकिं यानाः जितः तसकं न्ह्याइपुयाच्वन। हजुर। अले थथे जितः न्ह्याबलें न्हिला न्हिला स्वयाच्वँ धयागु का। मू मदुगु जिन्दगीलय् छिं नं भिलेन हे जुयादिल ला? रियल लाइफय् नं भिलेन खः कि छु? रियल लाइफय् ला छु, आः थ्व फिल्मय् जितः नेगेटिभ रोल बिल मखु ला। तर जि थ्व रोल चाहिँ जि म्हिते फइ थें चाहिँ जिं मताय्का दु नि। हजुर। गय् यानाः म्हितेगु जि थ्व एकदमै डेन्जर कथं जिं नवाये माःगु मखु ला। जिके बल हे मरु ला कि धइथें अय् सोचाइ दु नि। हजुर। व नं हानं चाहिँ नि हिरोइन भिन्तुना जोशी। हजुर। भिन्तुना जोशी जिगु थःगु म्ह्याय्। आः थ्व संकिपालय् चाहिँ छु जुल, व चाहिँ जिगु चाहिँ नि भौ। भौ जुइ मधायेमाल का, हला? हजुर, हजुर। आः व चाहिँ जिगु थः काय्‌यात नि यय्‌कल। आः जि छम्ह रइस, एकदम तःधंगु चाहिँ व्यापारीम्ह मनू मखु ला। हजुर। जिगु तःधंगु चाहिँ ऊनया कारखानालय् च्वनाः चाहिँ जि चाहिँ एकदमै, छु धाये, एकदम तःधंम्ह ओनर जुयाच्वनागु थासय्। हजुर। अन चाहिँ ज्याइम्ह छम्ह मिसा वयाः जिगु थः हे काय् नाप चाहिँ नि यय्‌काः चाहिँ नि व जिगु सम्पत्तित वं मिखा तःगु थें च्वनाः, जिगु नाप चाहिँ नि दु नि नेगेटिभ रोल कयाः चाहिँ जिं म्हितःगु खः थुके मखु ला। हजुर। जिं थुके चाहिँ नि एकदमै, छखें ला दु नि व भिन्तुना लिसे चाहिँ जिं चाहिँ नि भौया हिसाबं जिं वइत ब्वः बिया दु नि। वइत ब्वः बिया चाहिँ जिं खँ ल्हाये माःबलय् जितः भचा सिक्क दु नि अन्थाय् ला गथे गथे ला च्वल मखु ला। तर चाहिँ जिं व चाहिँ जिं सक्सेस याये फयाः चाहिँ नि जि साह्रै खुसी जू का। छाय् नापलायेमाः आकाशयात छं? जि प्वथें। छु धया? बिन्ति साहुमा, बिन्ति। आकाशयात छकः नापलाके ब्यु। आकाश, गामय् वनाच्वंगु दु। गामय् वनाः नापलाः हुँ। गन गामय् ले साहुमा? लुभु गामय्। अन वनाः भगवती साहुमांया थःछेँ गन धकाः न्यन धाःसा सकस्यां क्यनाबी छन्त। कौं याकनं थन। थ्व मुभी, थ्व संकिपा चाहिँ छाय् स्वयेमाः झी दर्शकपिन्त धयादिसँ ले। खला थ्व मू मदुगु जिन्दगी धइगु सामाजिक संकिपा खः। थुकी मध्यय् नं छगू पारिवारिक रूपय् गुलि संघर्ष जुइमाःगु खः। संघर्ष जुजुं नं थःगु जिन्दगी धात्थें थथे खः ला धइगु मनय् गुगु दुःख ताइगु नि। थः धात्थें खःसा थ्व थें थः सामान्य परिवारया मनू, थः जहान मरु। काय् मस्त निम्ह जक दय्काः इमित ब्वंका तयातःगु दु। व ब्वंका तय्क तय्कं नं इमित गुगु काय्‌यात जिं बौ जुया छगू लजगाः तक नं बी मफुत। म्ह्याय्‌या ला छगू लजगाः दत, तर काय्‌यात बी मफु। थः छगू ज्या याना वयाच्वनागु गुगु स्वामीगु, स्वां ब्यू जुइगु थाय् थासय् अन छम्ह साहुयाथाय् वनाः खँ ल्हानाबलय् वय्‌कःया म्ह्याय् वइगु जुल, तर गाडी चले यायेत ड्राइभर माः वयाच्वंगु अवस्थाय् वय्‌कःयात तयेगु याना। तर व जुइक जुइकं नं छगू भिलेनया रूपय् वःपिं मनूतय्‌सं यानाः व गुगु खः पितिना हये माल। तर जबरजस्ती पाउ कष्ट यानाः गुगु खः बिन्ति यानाः, बिन्ति बिन्ति यानाः यानागु पति छगू लजगाः दु नं थः काय्‌या मरुबलय् तसकं तसकं दुःख जुल। का धा, सुयागु पाप थ्व? आः छु यानाः जिं थ्व समाजय् ख्वाः वयेगु? छपुइ न्यं हे छिमाया प्वाथः चाःहिला मवः जक। बा! छु याना बा? सुषमा! थ्व पक्का नं छ कारखानाय् ज्या याइम्ह साहुनिया काय् आकाशया ज्या जुइ खः ला? खः दाइ। खः? मचा मजू ला छ खः धायेत? छ कारखानाय् वनाः ज्या यायेत वनागु ला कि लिवा कायेत वनागु? प्लिज बा। दक्वसिबें यःगु पति डायलग चाहिँ छु ले थ्व संकिपालय्? जिगु पति ला? जिगु यःगु पति डायलग नं खास जिगु, वय्‌कः जिगु तता जुइ फिल्मय्। वय्‌कः चाहिँ शहरय् च्वनाः उद्योगपति जुयाच्वंगु जुल, जि गामय् च्वनीम्ह पति वय्‌कःया किजा। हजुर। अले गुगु चाहिँ नि व फिल्मय्, आः थ्व बाखं कने थें, फिल्मय् दुने चाहिँ नि व मिसायात, वइ काय् यय्‌कातःम्ह मिसा मयःगु कारणं वइत स्यायेमाःगु निंतिं गामय् छ्वइगु, मतलब प्लानिङ यानाः। अले अय्‌सा प्लानिङ यानाः जिं स्याये धुंकाः, म्ह्याय्‌यात स्याये धुंकाः जिं छगू फोनय् खँ ल्हाये धुन। तता, आः छिं छुं धन्दा कयादी म्वाः। छिगु पंगः जुयाच्वंम्ह व मिसायात जिं सिधय्‌के धुन धाइबलय् डायलग। व चाहिँ नि यः धाः का। हजुर, व चाहिँ यः धाः। अथे यानाः थ्व संकिपा म्हितीबलय्, थ्व सुटिङ याइबलय् मू मदुगु जिन्दगी। नां नं हे आः छु छु खः बाखं धकाः ला न्हाचः सुरेनजीं नं धयादी हल। मला थःमिस्यां हे व संकिपा स्वइबलय् चाहिँ थःमिस्यां थःमिस्त मूल्यांकन याइबलय् चाहिँ गय् यानाः मूल्यांकन यानादिन? आः थ्व संकिपालय् चाहिँ नि गय् धाःसा झीसं थन थ्व मूल्यांकन याये धइगु चिज नि गय् धाःसा आः न्हाचः वय्‌कलं धयादीगु थें थ्व फिल्मय् छम्ह, मखु ला, छम्ह धइ मखु कि आः थुके चाहिँ नि मेन मेन पात्रतय्‌सं चाहिँ छु जुयाच्वंगु दु धाःसा, वय्‌कलं धयादी धुंकल मखु ला, आः थ्व चाहिँ नि हानं जिं दोहोरे यानाः जक छकूचा धायेगु खः। गुम्ह मनुखं चाहिँ नि मेहनत यानाः ज्या यानाच्वंगु खः। व मनूतय्‌सं नि इमिगु चाहिँ तसकं मू मरु खनी। गुम्ह हाउहाउ यानाः ज्या याइ नि, अय्‌पिं मनूतय् चाहिँ नि स्थान चाहिँ नि च्वय् लानाच्वनी। थ्व चिजयात चाहिँ झीसं चाहिँ नि स्वकुमिपिन्सं चाहिँ नि थुइकाः थ्व धात्थें जू चाहिँ थ्व झीथाय् जुइ फु, जुयाच्वंगु घटना खः। थुके घटनायात चाहिँ नि गुगु कथं चाहिँ झीसं कायेमाः धइगु चाहिँ नि जिं व ताये का। व जिमि बाया पासा, जुजुभाइ अंकल। अले व किरण, वया हे काय् का। व किरणलिसे जिमि बानं जिगु जबरजस्ती ब्याहा यायेत स्वयाच्वंगु दु। तर जिं व किरण नाप ला सीसां ब्याहा याये मखु। नेभर। छिकपिन्सं स्वयादियाच्वंगु खः संकिपालिसे संकिपा समाज। थ्व ज्याझ्वलय् हाकनं छकः लसकुस दु, लिपा धुंकाः हाकनं खँल्हाबल्हा कन्टिन्यू यायेगु जुइ। सुरेन्द्रजी, डाइरेक्सन, राइटिङ व दक्वं ला मुभी दय्‌केसे न्ह्यः हे दक्व रेडी जुइमाल। उकिया लागि चाहिँ छिकपिन्सं वर्कसप अथे यानाः ट्रेनिङत छुं यानादिया कि मदिया? थ्व प्याखंया निंतिं जिमिसं स्टडी भयंकर यानागु दु, मला। वर्कसप धकाः चाहिँ नि, जिमिसं चाहिँ खास चाहिँ नि, लाला अथे वावत मयाना। तर स्वन्हु प्यन्हु तक जस्तै म्येया सुटिङ याये न्ह्यः, म्येया रिहर्सल, म्येया लागि रिहर्सलत जिमिसं यानाः चाहिँ जिमि फिटय् वनागु दु। अथे फिल्मया लोकेसन नं फुक्क थन स्टोरी माग अनुसार, चाहे जू अनुसार यो लोकेसन फुक्क ल्यये धुंकाः जक जिपिं लोकेसन वनागु दु। क्यामेरा ज्वनाः वन, का का थन खिचाइ, अन खिचाइ धकाः मयासें, छु थाय् छु राइट खः, व जिमिसं चुज यानाः जक यानागु दु। कि मदन दास श्रेष्ठ थें जाःम्ह पति छम्ह एकदमै सिनियर कलाकार, लक्ष्मी गिरी थें जाःम्ह पति, वय्कःपिं एकदमै फिल्मय् म्हितुं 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 एकदमै माजय् जुइधुंकूपिं कलाकार खः। छकः धाये व निकः धाये म्वाःपिं कलाकारपिं। अले अथे थुके मेन लिड रोलय् म्हिताच्वंपिं हिरो हिरोइन नं, जस्तै आरएल महर्जन धइम्ह, वय्कः थः हे छम्ह निर्माता नं खत, निर्माता नाप नापं वय्कः छम्ह कलाकार, उसिबें न्ह्यः वय्कलं छगू नेपाली तःधंगु पहिलो माया मेरो धाःगु म्हितू दु। अले अभिनय कोर्स नं कयादीम्ह पति, द्वन्द्वय् नं एकदमै ट्रेनिङ कयातःम्ह पति जूम्ह पति, एकदमै चाहिँ जितः स्यनेत छुं थाकु मजू। छकः निकः धाये व हे चाहिँ थुइक। अले अथे मेम्ह सोहित मानन्धर, गुम्ह सेकेन्ड हिरो। सोहित मानन्धर जु नं नेपाली फिल्म ख्यलय् चाहिँ प्यंगू न्यागू म्हिते धुंकूम्ह पति, एक्टिङ बसिले कला क्षेत्र विषय एकदम सःम्ह पति। अले आशिष नकर्मी, भिन्तुना जोशी, वय्कःपिनि विषयलय् जिं धायेमाः। थौंकन्हय् तहलका यानाच्वंगु दु भिन्तुना जोशी नं, मखुला, आशिष नं, नाप नापं नगिना जोशी ज्यू, रामकृष्ण थिना ज्यू, वय्कःपिनि पति नेपाल भाषा ख्यलय् योगदानया पति बयान नं झीसं साध्य मरु। न्हापांनिसें जिमि ब्वये मदुबलय् निसें धायेमाल कला क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं। अय्जूगुलिं वय्कःपिं थें जाःपिं कलाकारपिन्त थ्व प्याखं दुने दुथ्याकागु दु। व कारणं मू मरुगु जिन्दगी गन तक लगे जू, मनूतय्सं कुँ खिनेथाय् मदय्क दय्कूगु थें च्वं, अय्नं छगू निगू दये फु। अथे यानाः टेक्निकली चाहिँ छिकपिन्सं गुलि तक अपडेट यानादिया दु? टेक्निकल धकाः धइगु थौंकन्हय् स्वयादिसँ, न्हापा थें याःगु जमाना मखु। थौंकन्हय् चाहिँ नि HD पति हाई क्वालिटी वनेमाःछि, HD फर्म्याटय्, डिजिटल थौंकन्हय् सिनेमा स्वयेगु टाइम, मखुला। अय्जूगुलिं थ्व प्याखं नं जिमिसं मनूतय्त स्वयेबलय् न्हाय्पं याउँसे च्वनेमाः, मिखा याउँसे च्वनेमाः धइगु कथंया पति यक्व ध्यबा खर्च यानागु दु। खर्च धकाः धइगु गुकथं थ्व प्याखंयात माःगु कथंया पति साउन्ड सिस्टमय् सराउन्डिङ साउन्ड तयाः, स्पेसल जिमिसं थुके ब्याकग्राउन्ड म्युजिक दय्काः यानागु दु। अले फिल्मय् नं जिमिसं कलरया पति सम्बन्धी, एकदमै छुट्टै गथे झीसं फिल्म सुटिङ याना, व हे भ्रिभ्रि जक मखु कि बांलाक हे छगू छगू सिन दतले लिउने थथे वाउँगु ध्यान बिया, याउँगु ध्यान बिया, कलर कम्बिनेसन एकदमै यानागु दु। खास चाहिँ जिं छगू फिल्म दय्केबलय् फिल्मया मुख्य माःगु धइगु एन्टरटेनमेन्ट जुइमाः धइम्ह पति सोचम्ह पति खः जि, मखुला। अय्जूगुलिं थ्व खास बाखं सामाजिक जूसां नं, थुके ख्वय्केगु पति दुसां नं, भचा भचा न्हिकेगु नं दुसां नं, थुके जिमिसं चाहिँ नि मसलाया कथं, मसला धकाः फिल्मय् मसला धाइ, एन्टरटेनमेन्ट मनूतय्त जुइमाः, मनूतय्त मजुइमाः धकाः धइगु कथं, थुके जिमिसं स्वपु म्ये, मनोरञ्जन निपिं निपु म्ये अय् बांलाःगु पति म्ये तयागु दु। गुगु छगू रोमान्टिक म्ये, छपु स्याड म्ये, छपु लभ स्टोरी सङ धकाः यानाः चाहिँ नि म्येपाखें नं मनोरञ्जन ब्यूगु दु। बिचय् नाप नापं बिचय् बिचय् चाहिँ नि थ्व फिल्मया पति स्टोरी कथं माःगु अनुसार द्वन्द्व धकाः धइगु फाइट। फाइट नं झीसं थौंकन्हय् पति न्हापा थें चाहिँ छता धिसुं धाल, उसुं धाल मखु कि भचा टेक्निकल छ्यला, टेक्निकली धइगु आः थौंकन्हय् भचा मनूत उडे याइगु, छता धायेबलय् उखे हुँ थें उडे जुइगु, उखे उडे जुइगु, एनिमेसन याइगु, अय् फुक्कं झीसं छ्यलागु दु थुके। आः स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ हलय् तक वयाः टिकट न्यानाः थ्व संकिपा छाय् स्वयेमाः धयादिसँ ले? आः छाय् स्वयेमाः धकाः व बाखं जिमिसं कने धुन। थ्व बाखं चाहिँ नि प्रस्तुतिकरण स्वयेत वयेमाः थें च्वं। हजुर। व सिबें नं चाहिँ नि मुख्य खँ छु धकाः धाःसा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त, दकलय् न्हापां ला थ्व प्याखं आः गु झीसं क्यनेत्यनागु खः। नेपाल भाषा संकिपा महोत्सवय् दुथ्याःगु प्याखं खः। महोत्सवय् दुथ्याःगु न्हापांगु प्याखं नं जुल। न्हापांगु प्याखं कथं झीसं थ्व सिटीम्याक्स हलय् झीसं क्यनेगु जूगुलिं थ्व प्याखं चाहिँ नि छाय् स्वयेमाः धाःसा, दकलय् न्हापां नम्बर 1, नेपाल भाषाया संकिपाया स्तरीयता झीसं गन तक थ्यंके धुन, गन तक थ्यंके माःगु खः, गन वनाच्वंगु दु, झीसं छु यानाच्वनागु दु धकाः सीकेत थ्व संकिपा स्वयेमाः थें च्वं। नाप नापं महोत्सवया सफलता, महोत्सवया पति चाहिँ नि महोत्सवयात सुथां लाकेत, महोत्सव ताःलाकेत झी सकलें नेपाःमिपिन्सं थ्व महोत्सवय् ब्वति कायेगु निंतिं नं थ्व संकिपा स्वयेमाः थें च्वं। थ्व संकिपा जक मखु, झीसं दच्छि न्यंकं धकाः महोत्सव यानाच्वनागु खः। हजुर। दच्छि न्यंकंलय् झीसं 12गू संकिपा लाय् छकः ला क्यनेगु हे जुल। व 12गू संकिपा नं थुकथं हे न्हिं स्वंगू स्वः क्यनेगु खः। अथे फुक्क स्वकुमिपिन्सं थन हल तक वयाः स्वयाबिल धाःसा जिमि सफल जुइ। नाप नापं जिमिसं मेगु खुगू प्याखं नं दु, थुके थ्व महोत्सवय् दुने, गथे कि जिगु थःगु हे पानपति, अले अथे झी रामकृष्ण धिनाजुं वय्कलं निर्माण यानादीगुपति, नेसनल अवार्ड तक नं, राष्ट्रिय अवार्ड तक नं सिरपाः त्याके धुंकूगुपति बांलाः मय्जु, गु बांलाः मय्जु वय्कलं नं म्हितादीगु दु। अले नाप नाप न्हूपति प्यंगू प्याखं। न्हू धकाः जस्तै चस्का दु, ज्ञानपुर स्टाइल, लाय्मरु पसः धाःपति दु, अनं वया छगू जियम। व खुगू प्याखं नं झीसं थ्व महोत्सवय् जुइ नि। सकल प्याखंयात थ्व जिगु मू मरु जिन्दगी जक मखु, थ्व 18 गू हे प्याखं महोत्सव सफल यायेगु निंतिं नेवाःतय्गुपति छगू शान, नेवाःतय्गु नं छगू थाय्, नेवाःतय्सं नं थुलि तक याये फु, नेवाःतय्गु प्याखं नं थुलि तक बांलाः धकाः धाय्केगु निंतिं नं झी नेवाःतय् जानाः मेपिन्त प्रमाणित रूपय् क्यनेमाःगु जुल नि। सकसियां थ्व महोत्सवय् दुथ्याःगु प्याखं स्वयाबीमाः थें च्वं। हजुर। अथे यानाः नगिनाजु, झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धाःगु मन दु? आः थ्व झीगु महोत्सव चाहिँ नि आः थ्व जुइत्यंगु थ्व 25 गते नं आः थ्व दच्छि यंकं चाहिँ धाइबलय् झी लक्ष्य छकःया हिसाब जुल नि मखु ला। आः व लक्ष्य छकः मसें झीसं लक्ष्य प्यकः क्यने फयेमा मखु ला। थ्व महोत्सवयात झीसं चाहिँ नि एकदमै तःजिक सफल याये फयेमा मखु ला। जिं स्वकुमि भाजु मय्जुपिं झायाः चाहिँ नि थुलि चाहिँ नि स्वयाबिया, थुलि चाहिँ नि झीसं टिकट न्यानाः स्वयाबियादिल धाःसा चाहिँ नि थ्व हानं चाहिँ नि मेगु पालय् चाहिँ झीसं चाहिँ नि लक्ष्य प्यकः नं क्यनेगु चाहिँ नि झीगु चाहिँ नि टार्गेट दु धायेमाली का। अथे जुइमा धकाः चाहिँ जिं आशिका यानाच्वना। हजुर। अथे यानाः रामकृष्णजु, मू मदुगु जिन्दगी संकिपा छाय् स्वःगु, अथे यानाः मेगु मेगु संकिपा नं नेपाल भाषा संकिपा छाय् स्वःगु धयादिसँ ले स्वकुमि भाजु मय्जुपिन्त। आः थ्व मू मदुगु जिन्दगी धइगु ला न्हापांगु जुल। थन थ्व महोत्सवय् न्हापांगु दिनय् क्यनेगु जुयाच्वंगु दु। उकी सकलसितं स्वयादिसँ। अथें तुं व जक मखुसें मेगु मेगु संकिपात नं लय्‌लसं क्यनेगु दु। थ्व गुगु नं मनू भाषाभाषीतय्गु, जनजातितय्गु संकिपालि मध्यय् झी नेवाःतय्गु थ्व संकिपा खः। तर थ्व नेवाःतय्सं हे जुयाः नं थ्व संकिपा स्वयेगुलिइ अप्वः मखुत लिलिचिलाच्वंगु दु। अथे मजुसें नं थ्व थःगु भाय्‌या खः, थःगु भाषा दःसा जक देश दइ, थःगु भाषा जक दःसा जक हे थः नेवाः धाये दी धइगु आशयत कयाः थुइत सकसिनं नं सफल यानाबी धइगु आशा यानाच्वना। उकिया निंतिं नं थ्व मू मदुगु जिन्दगी जक मखु, गुलि नं संकिपात दइगु खः, व थःपिन्सं, थःपिं परिवार, थः लिक्क लिक्क च्वंपिं सुं नं जःपिन्त नं थ्व जक मखु, मेमेगु संकिपात नं, नेपाल भाषाया संकिपात स्वयेमाः धइगु झीसं क्यनेमाः, सीकेमाः, नापं थ्व संकिपायात सफलता यायेगु निंतिं सकलसितं ग्वाहालि बीमाः धइगु जिं धयाच्वना। हजुर, झीसं थौं संकिपाया डिरेक्टर अथे यानाः एक्टर, एक्ट्रेस वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। मू मदुगु जिन्दगी आः स्वयेगु मस्वयेगु छिकपिनिगु ल्हातय्। आः छाय् स्वयेगु धकाः नं लिसः ला बिया हे दी हल डिरेक्टर अथे यानाः एक्टर, एक्ट्रेस वय्कःपिन्सं। आः धाःसा झीसं मू मदुगु जिन्दगी पुस 25 गते छिकपिं नाप हे हलय्, सिटीम्याक्स हलय् नापलायेगु जुइ। स्वया हे दिल महोत्सवया न्हापांगु संकिपा मू मदुगु जिन्दगीया कलाकार, निर्माता, निर्देशकपिं लिसे यानागु खँल्हाबल्हा। थ्व लिसे लिसे मेगु वालय् महोत्सवया मेगु संकिपाया विषय ज्वनाः वयेगु हे जुइ। नेवाः प्याखं स्वयादिसँ, नेवाः प्याखं ख्यःयात तिबः बियादिसँ। थ्व हे नारा लिसे जि सुनिता डंगोल थौंयात बाय्, हाकनं नापलाये, सुभाय्। गज्याःगु जिन्दगी थ्व? सकसियां मू दुगु जिन्दगी, तर जिगु जिन्दगी मू मदुगु जिन्दगी। जिन्दगी जिगु थ्व। जिन्दगी जिगु थ्व जिन्दगी, मू मरुगु जिगु थ्व जिन्दगी, मू मरुगु जिगु थ्व जिन्दगी, जिन्दगी। का वल, मछाः मज्यू नकछेँ। काय् छम्ह म्ह्याय् छम्ह ला गजब दय्कातःगु खः का रत्न काजिं। आः छम्ह साहुया म्ह्याय् दाकाइम्ह, छम्ह साहुया काय् दाकाइम्ह। छकलं करोडपति जुइत स्वम्ह का। वल का करोडपति जुइम्ह, क्वःप्वः चलाख जुल कि चावाः नइ धाइगु थ्व हे का। जिगु जक थुलि बेइज्जत जूगु खःसा गःकिया सिधुन का, गःकिया। जल्लानिभा थिनाच्वंगु दु, अय्नं खिउँ जिगु जिन्दगी। जल्लानिभा थिनाच्वंगु दु, अय्नं खिउँ जिगु जिन्दगी। छचालं जितः भुनाच्वंगु दु, अय्नं याकः थ्व जिन्दगी, अय्नं याकः थ्व जिन्दगी। जिन्दगी जिगु।